का हालो भाई लोग, आशा करता कि स्वस्थ और मस्त बोलो। बीते 2 दिन पहले भाई देख के हमारा दिमाग खराब हो गया। बीते 2 दिन पहले प्रमोद प्रेमी के स्टेज शो रहा सा भाई। स्टेज शो में इतना प्रमोद प्रेमी हक दिले भाई यार, तू पूछो लो मत यार। बेशर्मी के भी हद, बेशर्मी के भी हद होला, लेकिन एकदम गिरल जाहिल गंवार बेशरम इंसान, पता ना गजड़ी भंगड़ी नशेड़ी पता नहीं का पी पी के आ जाता रहा स्टेज पे। भैया कुछ नहीं है कह जात भाई। भोजपुरी ऐसा ही अश्लीलता के प्रति लेके बदनाम रहा। सब कहता रहा भोजपुरी में अश्लीलता बा अश्लीलता बा। भाई तो हम लोग खुलेआम अश्लील करता रहा, खुलेआम पब्लिक के परोसता रहा तू लोग सामने से। मतलब का समाज पर असर पड़ी, असर पड़ी। अपनो घर बा तू ओकरा के तू मुड़िए कह के प्रणाम करे लो, मुड़िए कह के प्रणाम कर लो अपना घरे। अरे कम से कम शर्म करो यार, डूब मर रहा तो हम लोग। भाई अश्लीलता का भी बहुत हद होला यार। मतलब कहीं भी जाए भाई प्रमोद प्रेमी तहार हम एगो दूगो गाना हम देख ले रही, मेरा बहुत अच्छा लागल, बढ़िया गावे तू। लेकिन जो तू समाज में अश्लीलता पसरोसत रहा एकदम सिर्फ निंदनीय है भाई, बहुत निंदनीय बा। ये बताओ तोरा के यही गाना के चाहे स्टेज शो के एगो सिर्फ बिहारे में आदमी देखेले, बिहार से बड़ी लोग ना देखेला, देश विदेश के लोग ना देखेला, सोशल मीडिया पर कहीं ना जाला जाला। लोग देखेला ओकरा के आ देख के का करला, सीधे वही के देख के जज करला कि बिहार में अश्लीलता बा, बिहारी ऐसे बा वैसे बा, पढ़ाई लिखाई नहीं के गंवार बा। भाई तोहने लोग के देन है, तोहने लोग के देन है जो सारा चीज सिस्टम देखे के पड़ता। भाई बेरा बिहार से तू बाहरी निकल के आवा ना कहीं दूसरे शहर में, तो ये आदमी कल बिहारी हो यार, बिहारी तो बहुत अश्लील आदमी होलन, बहुत बेशरम होलन। का है तो हम लोग सोशल मीडिया पे परोसो तारा लोग देखता तबे ना कहता, ना देखी तो केहू कही, केहू के मजाल नहीं के कह देवे के यार। एगो अश्लीलता के भी हद होला भाई। तू स्टेज शो में प्रोग्राम करता रहा यार, आदमी लाइव जुड़ल बना तारा लोग माई बहन बेटी चाची सब कुछ पहुंचल हो तारा के देखे खातिर। आ तू करके ये देखा तारा नशा के हालत में दारू पी के तू आऊ ससुरी बेशरम कैसन बाड़ी से जो तारा एल के धके गोड़ लागत। बताओ ऐसनो चूतिया पा होला यार, ऊ कौना नशा में बाड़ी सन। आ तारा तनिको अपन दिमागे नहीं खे, कहाँ कपार धोए गई रहा झाड़ी में कि 2 पौआ मार ले के बाद हम के कहिए बुझी ले, उहे नहीं खा ना तू। बंद कर लो, बंद कर लो सिलिका, बंद कर लो। शरम आवे के चाहिए भाई तो हम लोगन के। आ भाई जो ऐसा अगर ऐसा कलाकार आवस ना जूता से मार एकदम जूता से भगावल ससुरन के जैसे। भोजपुरी में पूरा गंदगी फैला के रखल भाई। सब लोग अश्लीलता मुक्त, अश्लीलता मुक्त यहाँ मुहिम चलावता, सब कोई अश्लीलता अश्लीलता प्रति करता। आ तो के सामने यार परोसा रहो एल्बम रहा तो हर जो घर में बंद कमरा में शूट कर लेला तार एल्बम हो गई। एल्बम ना रहा सब बुआ बड़ बाड़ा भाई बराबर बाड़ा तारा के का कहल जाब। लेकिन चुतियागिरी के भी हद होला, मतलब कुछ हद ले बहुत हद ले तो हम लोग गिर बढ़ल। अश्लीलता गावत रहा एल्बम में तो चलता लगे हाँ भाई अश्लील गावत रहो, अश्लील गावत रहो तो हम लोग अश्लीलता देखावत रहो आ ध के बतावत रहो। मतलब शर्म नाम के कोनो चीज नहीं खे। और जी के पब्लिक हो जा कोई ससुरन के मारी जूता उठा के मैं भाग जेता सोजा से हो जा। पब्लिक कैसन रहा सोजा आगे पीछे बैठेला तो सुरन के ढा दी स्टेज के लंगड़ी उंगड़ी घींच घाँच के ऐसा लोगन के। आ सही प्रमोद प्रेमी बैकआउट कर लो कनी के मत देखे लगे के वीडियो ससुरन चुतियन के एकदम ना नालायक बना सही वीडियो देखे लगे नहीं खे। का कहल जे भाई तू लोग तो एकदम पूरा डुबा दे का पूरा, मतलब हियाँ लो डुबैलो पूरा डुबाइए देवलो एकदम पूरा साफ डुबा दलो, नरक बना दिल तो हम लोग। यही भोजपुरी गाना यार सुने लाग तो पहले रहा अश्लील बा अश्लील बा, अब तू लोग एकदम साफ अश्लीलते परोसते बनलो भाई। छोट छोट लड़का बड़ सियान बूढ़ जवान सबे ओजा पहुँचल हो। देख लो तो क्या असर पड़ल हो। एक बार सोचले बड़ा लो तो हम लोग हजारों आदमी लाखों आदमी तो हम लोग के देखेला सुनेला, लेकिन ओकर कोनो परवाह नहीं के। जौन आयल तो सामने कह देवे के बाद कम से कम नशा के हालत में कुल तो काम मत कर लो। हम नहीं बता सकत प्रोग्राम कहाँ रहा सटे। और गौरी बात बा जाना कंपनी से ई गाना रिलीज भइल बा उहे कंपनी उठा कर वीडियो क्लिप के फेसबुक पर डल बिया। अब बतावा बहुत गौरवान्वित बाने, बहुत इनकरा मजा आइल बा, एकदम सिर फक्र से ऊंचा आइल। आहा प्रमोद प्रेमी ने ऐसा कर दिया, दोनों मुड़ी को नमस्ते कर रहा है। बतावा ना तोरो घरवा होइल बेटी बहन भाई उहो सुन भाई दोनों मुड़ी के गला तो ध के बतावा तरह के दोनों मुड़ी के। अब बतावा ऐसा ऐसा तो चूतिया आदमी बने भाई बिहार में, ऐसा चूतिया कलाकार
कुछ नहीं के हो सकत भाई, तो हम लोग की वजह से कुछ नहीं के हो सकत। हम लोग चूतिया काट के रख दे बोलो, जनता के मूर्ख समझ लो, बंद कर लो, बंद कर लो भाई, एकदम बर्दाश्त से बाहर भाई।